यो के सांग है? मंजीता! हाँ? के चल रह्यो घर में? के हो गया? इज्जत कदी बेच खाई के तमने? गेट खुला पड़्या है, खुले बाल सैं, मुंह उघाड़ा है। शरमा ले फिर किमे। देखिए, कती गेट खुला पड़्या है, भीतर नै होके कर लिया कर, तन्नै किमे करणा हो वो। एक बात बता बेबे, शर्म मन्नै कोन्या आंदी, तेरे लोग नै कोन्या आंदी, हैं? जड़ में इसा खड़्या है थानेदार सा, जड़ मेरे ब्याह गया हो, तेरे तो घणी शर्म सै, है ना? गली में जाके खड़ी होवेगी तो दुनिया देखेगी। या गली है? तेरा जेठ सै। या गली है फिर? चौक सै घर का, आते जाते लोग भी देखे सैं। कोन्या खंगारा कर कांधा, पल्लू का बंधन ना होया रहे है, ठीक सै? फिर इब कौन सा तन्नै सिर पे लुगड़ी घेर ली तो तेरे आगे खड़ा है। ए बेबे, घणी दुंगला तो है ना, तेरे लोग कैसे के शर्म है? खंगारा करया इसने, इसका नू शर्म कोन्या? आ घर में भाई, छोटे भाई की बहू भी सै, पर ना, सुणे है के स्याणी, शर्म सै के ना सै? तेरे तै घणा रांडिया तो मन्नै यो लागे है, जिस हिसाब के यो लक्षण करे है। हद होगी भाई, ये तो जुबान भी कती टूटली है, न्यू ना बेरा किसने के कहण लाग रहे हैं। इसकी तो जबान कदे की टूटी पड़ी है, तमनै आज बेरा पाट्या है के? हाँ, हाँ, तू जाणे मन्नै सदियां तै, कदे तै टूटी पड़ी है जबान। जिस दिन तै इस घर में आई है ना, उस दिन की तो जाणू ए हूँ, किसे की आज तक शर्म करी है छोटे बड्डे की? ब्याही आ रही हूँ, घर सै मेरा, जी करेगा उड़ै खड़ी होऊंगी, जी करेगा उड़ै बैठूंगी, पुंजड़ पाड़ लियो तम मेरा लोग लुगाई। तू ए ब्याही आ रही है, हम तो भाज के बड़ रहे हैं इस घर में, जो सबकी शर्म करते हांडां। हाँ, तो इज्जत बेइज्जती भी किमे होया करे? अच्छा, जब चुन्नी उतरण तै इज्जत उतरे है ना, फिर तो तार फेंको सुसरी नै, इसी लेण देण की इज्जत की करो भी के गे? वो तो सारा देश बावळा ना है यो, जिन्नै फॉलो करणा रहे आज के दिन। ओ डट जा फॉलोवर, तू अपनी रांड नै संभाल ले, मन्नै संभालण रहण दे। ए, फॉलोवर। तू फालतू बोल नहीं, जाके ना दूंगी रे फटकान पे भी। ए, फट दे ना चूड़ी, कोन्या हूँ भी लोग कुआन के लायक। घरां बड़न का सुख ए ना हट तो। ना फिर क्यों बड़ा था तू भी? या चुन्नी तू ले जा, तू ओढ़ लिया कर इसके नाम की। ना तेरे लोग नै कौन सा सुख चाहिए, नु अड़ा के झगड़ा करके, नु बता दे ना। वो तो सही है, करना काबू में तो है कोनी। मेरे तो काबू में कोई कोनी, सारा कुछ पता नहीं काबू में कर। भौंके ना, भौंके ना। माँ। हाँ। इस बटोड़ा तो ढक देगी तू, जो घर का बटोड़ा होणा रहे उसका के करेगी? के हो गया इबे? और लालबू देख ले नै, ओल्हा नै पल्हा नै, गाल के अंदर खड़ी है, कती ए बाल खुली। भाई, उसके तो कहणे ए के सैं, अर के तेरे तै कहूँ अर के मैं सुणूं। मैं तो गाम में भी ढिंढोरा पीट रख्या है उसका तो, पर समझ में ना आती करणा के सै। तो मैं तो कह कोन सकता, जेठ लागूं हूँ, तू तो कह सकै माँ। कसर छोड़ रखी है मन्नै कहण की, हैं? एक एक माणस मन्नै आके नै रोवै है कि उसनै कह दे, उसनै कह दे। अरे मैं खुद रोऊं हूँ, हैं? जब जिस दिन तै आई है ना, किसे की आण काण कोना करती, किसे की भी। हाँ, तो जरूर था के ऊपर थल्ला करणा, फिर टाळे कर दें इसतै अच्छा तो। कोई बात ना भाई, इब तो जो हो लिया सो हो लिया, इब तो या ब्याही गई म्हारै, ठीक, हमनै भुगतणी है, किसे ढाळ भुगतो, पर इब बिचौलिए के कानां में जरूर घालूंगी, उधर फोन करवाऊंगी, अर समझा जा के तई के घर के अंदर फोन कर ले, अर के है ना, तू आके ना बैठ के ना सारा समझौता करवा के जा बढ़िया तरियां। उसका चाचा है वो खुद, वो इसके आप मेर मारेगा फिर। भाई मेर ले चाहे के मैं ले, ठीक है, पर ये जो इब घर में लक्षण चाल रहे हैं ना, बर्दाश्त तै बाहर सैं ये। हाँ, हाँ, तो कती मलियामेट होण आले हैं लक्षण तो। राउत तो कह दे वो सुणे ना, वो बिरंद बाहर घूमी जाओ कितना वो है। भाई, खुली लगाम सै उसकी तो, ठीक। राहुल के सुणेगा अर के मानेगा उसकी? राहुल के सर पै का जाण लाग रही है, एक भी बात ना मानती, एक भी राहुल की भी। वो ए रोवै था मेरे आगे, अक माँ देख ले, के के कहण लाग रही है फिर। तो माँ, इसका मतलब इसका कोई इलाज ना है, या खुला सांड की ढाळ हांडेगी आड़ै? ना भाई, नू खुली सांडणी की तरियां तो इन्नै छोड़ूं कोन्या, ठीक? इस घर में मेरी चालती आई है, अर कदे तो ये मेरी चालेगी। ईब कोन चालै माँ, जो रंग ढंग दिखण लाग रहे हैं ना, इसे की चालेगी ईब तो। क्यां तै चालेगी? हैं, मन्नै तो लागै तू भी इसका गुलाम हो लिया। अरे मैं क्या गुलाम है, मैं तो कती नौकर बना रखा हूँ। बोलण तै पहले सोच्या कर ना, तू क्या बोलण लाग रहा, खड़े खड़े होकर बोलण लाग रहा है। मेरे तै तो रांडिया रूंडिया का ही बोलण लाग रहा है आज के दिन, बोला मर्द माणस को न्यू कोनी। मुंह पे क्यों ना मारया तू? तू सुण के ना आड़ै मेरे तै, मेरा रंड रोणे रोण लाग रहा। तो मन्नै जेल काटणी सै के? जो इसका हक बणे मुंह मारने का तो। थोड़ी बहुत शर्म आवै सै। नू तो देख ल्यो, गाम के बीच में खड़े होके तम बोलण लाग रहे। अरे पूरे गाम नै बेरा पट रहा तेरे लिबंदों का, उसका कर ले नी किमे। पूरे गाम के बीच ना बेरा पाटा, तू पटवा दिए बेरा। अरे पहले तो बेरा सै यार, पर्चे छप लिए कती। भाई, ये बोली हद, ठीक। मैं तो एक बात कहूँ, मन्नै तो ये बिचौलिया बुलाणा पड़ेगा भाई, बिठाणा पड़ेगा। तेरी जब तू लगाम कस दे तो बात कर, ना तो ना भाई बिचौलिया नै बुला ल्यो, बिठा ल्यो, अर भाई जो इसका करणा हो कर ल्यो, ठीक ना? लेकिन अर न्यारा पड़ जा भाई बेशक तै, पर सुणूं कोन्या, अक बड्डे छोरे नै वा रांडिया रांडिया कह के बोलेगी, लेफ्टिनेंट लाग रही है वा आड़ै। माँ, तू तो मेरे तै इस तरह कहण लाग रही है, जणा तो मन्नै उस तै कदी किमे कही ए कोनी। अरे तो फायदा क्या है कहे का, जे माने नहीं तो चार धर कान के नीचे, भाज भाज देखी सारी बात मानेगी। फिर ना चूड़ी पहर राखी हाथां में हमने तो। हमने तो का के मतलब है, तू भी चूड़ी पहर के बैठा है के, हैं? मर्द कोन्या के? हरामजादो, थमने छोरे सो थम मेरे, हैं? और लुगाई ते फालतू रांडी है थम के, और मेरे मुंह तै और कहवा दियो। ए, तम मंजीत तै किमे कह दियो ना, तो थोबड़ी तोड़ करूँ उसकी। फिर उसके ऊपर हाथ ठाण का हक ना बनता मेरा। राहुल से कह सकै, समझा सकै है, मार सकै है। भाई, आजकल की तो इसी बन्नो आवे है, हाथ ठा दिया ना तो 1 मिनट में थाने तहसीलां करवा देंगी। यो हाथ ठाणा भी जुर्म हो रहा है एक। हाँ तो फिर भुगतो, फिर करो उनकी गुलामी। ठीक सै, चल। मेरे ते खुद भाषण देण वाली माँ, खुद बा कुछ ना बनता। चले आ जा, जा। ना मेरे तो, तू और सुनागा के मैं, ना के मैं। आगे तो उगाड़ना था, दिमाग और खराब कर दिया। सैलू, के चाहो तू? के चाह लिया? के चाह लिया, तन्ने कोनी बेरा? के लड़ाई कर राखी थी सवेरे पहला? किस तै कर ली मन्ने लड़ाई? सींग उग रे मेरे? देख सैलू, अगर तन्ने लड़ाई करनी है, थारा घर ना जा सका आराम तै। मैं तेरे तै किमे कोनी कहंदा। पहली बात तो यो घर है, अखाड़ा कोन्या, ठीक है? और तेरा परिवार ने यो अखाड़ा बना राख्यो, तो मैं कुछ कर ना सकती। तन्ने नू बेरा पाट गया कि लड़ाई करी है, तो नू ना बेरा पट्या किसने करी, किस बात पर करी। मन्ने बेरा है किसकी गलती है और किसकी कोनी। किसकी है फिर? तन्ने मेरी गलती लगी? लगेगी। वो तो तन्ने खुद ने भी बेरा है। के बेरा मन्ने? हैं? कौन सी कमी है मेरे में? तन्ने कितने दिन हो गए उरे आई ने? बिना बात का हक मत ना जमाया कर मेरे पे। हजार बार समझा राख्या है, ठीक सै, अपनी लिमिट में रह। सैलू, सात फेरे लेकर आ रही है। सात फेरा तै धणी ना बन जाता। धणी बनण खातर बहुत जिम्मेदारी निभाणी पड़्या करे, और तू उस लायक है कोन्या, और ना मैं तेरा मानती। के कमी छोड़ राखी है मन्ने? सारी कमी, कमी के है? है इस रिश्ते में कोई कमी? तो तेरा बाप ने कह दे, ले जाएगा तन्ने उरे तै, छूट जाए पीछा म्हारा भी और तेरा भी। पीछा छुड़ाण नै मैं चेप कोन्या हो री तेरे, आई बात समझ में? मैंने खुद कह राखी है, तेरा और मेरा कोई लेना देना कोन्या। और मेरा बाप तै नहीं इज्जत तै बोल्या कर, तेरा बाप, तेरा बाप है। तन्ने तो मेरा बाप तै कहण बहुत दूर जाणा पड़ेगा, तेरी माँ नै आड़े सुणा दूंगी ना मैं, हांडेगा फिर रोंदा। नू बता, तन्ने ईब कौन सी कसर छोड़ राखी है जो तू किसे तै किमे कहंदी कोनी? मैं तो नू ही कहूंगी, ठीक सै, जिस पर जो बनता हो ना वो कर लेगा। सैलू, मैं तेरा आगे हाथ जोड़ू हूँ, छोड़ दे इन बातां ने बस। राहुल, मैं तेरा आगे हाथ जोड़ू, तू मन्ने छोड़ दे ना, टंटा मिटे सारा। छाती पे चढ़्या रहे तू, तन्ने अपना कुणबा दिखा, लुगाई ना दिखती। मन्ने सब किमे दिखे है। ना, ना, पर मैं नू देखूं हूँ, कदे म्हारा कुणबा की बेइज्जती ना हो जा। ओए होए, बड़े इज्जतदार हो, डट जा। इज्जतदारी ने का पोटली बंध रही है इज्जत की। तेरे तै बता दी बस मन्ने। मैं नू कहूँ, तेरे तै बता दी है, आगे तै इस घर में लड़ाई नहीं कर लेगी। ना क्या कर लोगे? बोलेंगे तो सुने भी गए। ठीक सै, अपने घर के आंसर ना, मेरे ते उल्टे नहीं बोलेंगे फिर। मैं चाहे किमे करूँ, मेरी मर्जी। कौन के कह है, नू तो बता दे एक बार। अरे भाई, ना आगत खसिया करे थे आके, मैं किसी की टोंटबाजी नहीं सहूंगी। शुक्र मान सर में किमे मारा कोन्या फेंक के। हन दरा पट्टी करवाता ही बे। इज्जत। शर्म तार के धर राखी कती। हाँ, तम ठा लियो फेर। मन्ने तो तार दी। मैं पता उतरे थी। देख्या, अपना लागदार सिखा के भेज्या था। खुद पता किमे बण्या कोनी, रांड पे कमरे में बड़ी रह उसमें। पहले उसका लोग ससिया करके आई भी, वो सिखा के भेज्या, फिर मेरा क्या करवा लिया? जा नू ही रहूंगी तो इब और खुली रहूंगी, बिगाड़ लियो मेरा जो बिगड़े थारे पे। अरे पवन। जयप्रकाश। भाई। आजा। ठीक ठाक। बैठ जा। बैठ के जावां, हाड़ ना तू बड्डा है। सुणा। भाई सुणाऊं तो के, ड्यूटी पे तो आया हूँ, और आंदे आणा पड़्या मन्ने। आंदे आणा पड़्या? इसी के बात होगी? किमे काम था तो मेरे तै फोन कर दे। भाई काम फोन का कोनी था, धोरे बैठ के बात करनी है। अच्छा रे, इसा के जरूरी काम हो गया, ले बता। भाई नू बता, यो रिश्ता करवा दिया था मन्ने, के बुरा कर दिया? कौन कह बुरा करवा दिया? वा तेरी छोरी कुंवारी है, उड़े सारा है। फालतू बात नहीं, पहला तो बोलना सीख। बिना तेरी छोरी, तेरी कोनी? भाई सै मेरी। फिर? अगर उल्टे काम करेगी ना, तो मैं गेली कोनी। उल्टा के कर दिया? तू जाके बूझ ना, कदे फोन बात करी है, बूझ अगला तै। फोन में बात करने की जरूरत कोनी होया करे, ठीक सै? छोरी के घणे फोन करे ना, तो नाश होया करे। पवन, बेरा है, इतने सही आदमी, इतना भला परिवार दुआ तेरी छोरी थी, लेकिन बेरा है, उन वा खड़े नाच नचा रही है। जयप्रकाश, के बात सै किमे रंग बदल गया रे? वह सड़िया और छोरी निरभाग, तो चाचा आले लखण करे है। अरे। तेरी बेटी सै, के बोलण लग रहा तू? बेटी सै, मानू मैं, लेकिन उनने मेरी सुणाई है ना, जब मैं तन्ने सुणाऊं हूँ। क्यों सुनाई उनने? के कर दिया छोरी ने? जिब तै वा ब्याही गई है, आज तक वा देवर की, जेठ की, सासू की किसे काण नहीं करदी। भाई, न्यू कहा करे, जेठ राखे बहू की, बहू राखे जेठ की, जब रहा करे है। आगे तो गांसड़ पाड़ेगा तो छोरी सुने कोनी। मेरे तो एक लाडली कोरडी छोरी है मेरे, उन्हें फांसी तोड़न हो रहा था मैं। भाईचारा इसा होया करे, अगले ने सुनावे, न्यू कह म्हारी छोरी में के कमी है, घर तक ये रहे। पवन, मानू हूँ अपने के बेटी है, तू बाप सै अर मैं चाचा हूँ, लेकिन बेटी ने है ना, जितना लड़ाओगा, उतना नाश करेगी वा। जयप्रकाश, तन्ने बोलदे ने शर्म तो कोनी आई रे? अरे छोरी नाश करया करे, बेटी घर की लक्ष्मी हो सै। मानू हूँ तेरी बात, बेटी घर की लक्ष्मी हो है, लेकिन वा अगले घर की बहू सै। अर पवन, जब बहू डांड पाया करे ना, तो सुई तै डा दिया करे। बर्दाश्त तै बाहर होगी, ये खड़्या होके चल्या जा उरे तै। जो छोटा भाई वाली शर्म सै ना, सारी भूल जाएगा। पवन, तू बड्डा है, लेकिन तेरे बड्डा वाले गुण कोनी भाई, एक गुण भी कोनी तेरा बड्डा वाला। अरे मैं कहण आया, समझाऊं तने, लेकिन तेरे पल्ले कोनी पड़ती बात। अच्छा, इब तू सिखावै मन्ने अक के करना, के नहीं। एक बात बताऊं, आज तो इस घर में बड़ गया है, आगे घरां ना आइए मेरे। कोनी आऊं मैं। ना आइए। लेकिन याद रखिए, यदि पछताओगा तू। तो जा ने, आया है पछताण वाला। देख्या इन्ने, कल की बांदरी मन्ने कह है ना, मैं कर दूंगा किमे, के कर दिया तू? हट। काणे की आंख में आंख घाल, मेरी आंख फोड़ेगा। हाँ, तो जा ना, काणी वाला है, चाल के ने, तेरी तो दोनों ठीक होंगी। अरे भाई, ठीक। क्यों घालै है तू की? अरे ठीक सै। तो क्यों घालै है रे? सुन ना, घणा बोले तू। क्यों सुनूं? तेरी सुनूंगा मैं। दिखा खोसड़ा, नौ नंबर की आवे है। यो भी देख ले तो फिर। के बोला रे? पवन। बोलिए। हठाणा मन्ने भी आवे। छोटा है, छोटा बन के रह, चले जा। मेरे घर आके ठाडू बने तू। सुने। हाँ। हठाणा मन्ने भी आवे है, लेकिन मेरे शर्म सै, तेरे शर्म कोनी। तेरे शर्म सै ने, तो इन्हें पाए चले जा तू उठ के। चले जा, बस, बतेरी होली। आया है इतनी बार में। बदकार। बदकार। शर्म आई तने? छोटा बण्या हांडै है यो, सहमी बोले है। इन्हें बोलना और आ गया। आगे बढ़िए तू, तने मैं बताऊंगा। माँ। हाँ। को डाण हो रही है। घेर माते आके इन ठासरा के लाग गई। नू भी ना बताई कि बेटी मैं घर ना आली। आए, के के तै बताऊं और के के ना बताऊं थारती, नू बता दे। काम जो करना सै, जो करना है, मन्ने तो 70 पड़े दिखे हैं। थारा के करूं, ले दसड़गी। तो के करूं माँ, तेरी रोटी खाण की बाट देखूं थी। जै तू आ जाए तो तन्ने दो रोटी पो के दे दूं अर फिर मैं नहा लूं। इतना ना सारा काम हो ले ना, ना तो मेरे तो टूक भीतर में उतरे अर ना मेरे तो नहाया जा। इब ये नू बता दे, इब नहा के ना बंदड़ी बन के ना, अरे ठासरा संगवाणा हूँ माड़े। माँ, इस काम ने तो मैं कर लूँ है। वा ताई बाला कोडाण की रुक्के मारे है, उसकी छोरी का छोरा हो रहा है ना, बेली आ रही है उसकी। आए बेली तो आ रही है, फिर थम भी एक आधा वाणा निमटा दिया करो, हैं? माँ देख, मैं तो तेरी गैल जा सकूँ हूँ, एकली के जाणा मेरे बस की बात ना है। फिर नू बता, सारा काम तो उसके बस भी ना छोड़ा जा, वा लपना, वा तो ना माथे के जो बिंदी नी चिपक जाया करे, वा नू चिपक के बैठ गई म्हारे तो भीतर में, ठीक? के माँ, ठीक सही बागी आगी, इब के बदली होवे है, कितनी ए रो ली। तेरा तो सबर हो रहा सै, मैं क्यूकर सबर करूं? हैं, मेरे छोरे की मन्ने दिखण लाग रही, क्यूकर जिंदगी कटण लाग रही है। और तन्ने तेरे ते लोग की भी दिखती होगी, उन्हें भी के के बैंडा सवा। तो माँ के करया जावे? नू कह रहे, किसे का निर्भाग आ जा, किसे का जाम जा, भुगतणे तो दोनों पड़े हैं। ना तो भुगत लो, ठीक, तू तो भुगत लेगी, तू तो कह देगी तड़का के माँ, मन्ने तो न्यारी कर दे, फिर मैं? फिर तन्ने मेरे साथ राख लूंगी। के बेरा राख ना राख। और माँ, तू तो पहला ही अंतर्यामी है, पहला ही नू बेरा है तने कि मैं राखूंगी कि ना राखूंगी। किसा भरोसा कोनी आजकल, ठीक, मुंह पे तो बड़ाई करे हैं और पाछे तो बुराई करे हैं। सही कहण लाग रही है, सारे गाल की लुगाइयां के बीच में नू कह हूँ, मेरी तो सासू इसी निर्भाग है, जीण कोन देती। तू ना कहती तो वा दूसरी कहती होगी, ठीक, कसर कोई ना घालता आज के टाइम में। आजकल तो वही बात है, थारे बरगी बाहर जाकर नू भी कहती होगी, मेरी सासू नू, मेरी सासू नू, मेरी सासू नू। माई तने फालतू क्या था सोचा करे? थोड़ी सोचना पड़ा है, टाइम के गैल चालना पड़ा है, ठीक। या पर रोटी बांध दे तड़के, सांझ ये चल जाएंगे ठासरे रोटियां। खड़ी हो ले, चाल, मैं लेके आऊं हूँ इसने। चल, अपने आप तो दिखता ना थमने। मैं बैठ जाऊं तो बोले, "हाँ, मैं कर दूंगी, मैं कर दूंगी।" ऊ ना करो थम, बिना कहे क्या है कि तना थम माथे में ईंट मारती मरे। म्हारी सासू जवान सही बे, अपने आप कर ले है, हमने जरूरत ना पड़ी है। हाँ, तो आजा फिर, मैं ठा ल्याऊंगी रोटी। हाँ बेटी, ये बता मन्ने के बात सै? के बताऊं बाबू, जीणा हराम कर राख्या है इनने तो मेरा। जब भी तो तम मन्ने आड़े बुलाने पड़े हो, ना तो घर आए आ जाओ। अर उड़े है ना दीवारां के भी कान हो रहे हैं, उड़े तो मैं थारा खातर बोलूं भी यार किमे, तो सारी सुन के मेरी जिठानी और सारा घर का काना में पो दे यार। बाबू, तन्ने किसे घर में ब्याह दी मैं? कती निरभाग लुगाई है या। नू बेरा है, सुसरा तो है कोन्या, एक सासू सै, उसकी या चमची सै, हैं, देवर इसकी मुट्ठी में, धणी इसकी मुट्ठी में। थारे बटेऊ नै ना मिनट मिनट में सिखा सिखा के मेरे सर पे चढ़ा दे। बेटा, न्यू कहा है, रांड अर सांड किसे के बस का कोन्या रे। या रांड लुगाई सै, अर या तन्ने काबू में करनी पड़ेगी। न्यू काम कोन चाले, माड़ा मन करे। काबू में तो जब करूंगी ना बाबू, जब इस घर में मेरी सुनाई होती हो। मेरी सासू तो मेरे तै बोलना ही पसंद ना करती, और जिठानी, वा चौधर की भूखी है, वा तो सब क्यां नू सोचे है, मेरी मुट्ठी में रहवे। और उसने नू बेरा है, जब तक इस घर में मेरी चालेगी ना, इतने उसका चौधर हाथ में आवे कोना। सबकी नजरां में मन्ने गिराण की सोची जा है, सबके आगे मेरी चुगली करी जा है। एक बात बताऊं मेरी लाडो, चाहे कोई किम्मे चाहो, होना तो वो है जो ऊपरला चाहवे है। अर तू इतना माड़ा मन क्यों करे है? तेरा बाप जीवे है, मरया कोनी है। एक बार फोन कर दिए, सारा कुणबा ने ठुआ दूंगा, इनके तो पांगे सर दे जाएंगे। बाबू, इब तो ये जबान तै लड़े हैं, मैं तो उस दिन तै डरूं हूँ जिस दिन ये मन्ने मार ही पावेंगे। अच्छा, न्यू मार देंगे? कोना पसंद करता इस घर में कोई भी मन्ने। तन्ने क्यों दुर्गति कर दी बाबू मेरी? लाडो, तू डरे ना, जब मन्ने न्यू बेरा पड़ गया ना, तेरा हाथ भी ला है। थाना में एक बार फोन करने की जरूरत सै, सारा कुणबा ही घीस बांध दूंगा, बोए भी कोन जामेंगे। अगला भाभी के काबू में है, उसने लुगाई चाहिए कोना बाबू, क्यों भुंडले कुहावे तू मेरे पे? अच्छा, या बात सै के? और के? आगे पीछे हांडा जा उसके। अब मैं बोलूं तो मेरे में पड़ा बावले कुत्ते की ढाले। मैं भी न्यू करूं अक फोन पे जयप्रकाश के आगे, तेरे चाचा के आगे इतनी चुगली करी है। और फोन करे किसने वो? मेरी चुगली करी है? हाँ, तेरी। क्या बोले? जयप्रकाश मेरे सर पर चढ़ गया, बोला, छोरी ने तू समझावे कोई नी। अरे मैं बेहुदा, तेरी भतीजी सै, बोलण तै पहले न्यू तो देख ले, तू के बोलण लग रहा है। के बोले फिर ये चाचा तै, न्यू तो बता। ये न्यू कहे हैं, बोले, शर्म ए कोनी छोरी के, तेरी काट पास करी सारी, इन्ने अपनी बुराई एक बार भी कोनी बताई। बाबू डरे हैं उस दिन तै, इन्ने नू बेरा है, अगर इसके बाप ने बेरा पाट गया तो तमने पाधरे करेगा, हेरे हैं तन्ने ये। मेरी लाडो, मन्ने मेरी बेटी का बेरा है, इनकी एक भी कोनी मानूं ना। मैं जब उरा आया हूँ, नहीं तो मैं घरां भी जा सकूं था, तन्ने कही ना मेरे ती अक बाबू, ओड़ा पार्क में मिलांगे, मैं उरा आ गया ये ले। बाबू, किमे न किमे राह घाट घाल, मन्ने ना बेरा। राह घाट घाल दिया रे, जब तेरे गेला छोटी ही बात हो जाए ना, तू मेरे धोरे फोन कर दिए, आड़े पूरा थाना चढ़ा दूंगा इनके सर के ऊपर। फिर तो है ना? ठीक है। हाँ, तेरे कन लखाऊं भी कोनी। मन्ने तो डर लागे था, मैं कदे तम भी इनकी ओड़ी बोलो, फिर मेरा कुण है? ना ले, अच्छी बात करे, मेरे बेटियां लाइन लाग रही है, मेरे तो लाडो कोडो एक सै, मुश्किल तै भगवान ने दी है। अच्छा, मैं न्यू कहूँ थी। हाँ। मेरी दादी ने कह कर दो चार सूट साड़ी पहुंचाए दी ढंग की। सूट साड़ी ले बेटा, ये न्यू कर तू, ये पीसे गेर ले, ले। क्या गेरूं? ए मेरी लाडो, बूझण की जरूरत सै, सारे जो सै वो तेरे ही सै, तन्ने जितने गेरने उतने गेर ले। ओ बाबा, 7000 तो रुपये ले रहा है तू। तो बस सात के सात गेर ले तू, ये ले, बस तेरे साथ में तो दो साड़ी आऊंगी ढंग की वे, और तो ना और तो गिरवा दूंगा। तू इसी बात क्यों करे है? ठीक है। तो बाबू, तू छोरी के जावे है, कम तै कम फल फ्रूट लियावे और किमे लियावे। इतना मौका तो कोनी दिया मेरे ती, मेरे तो न्यू हो गया भाई, मखा के बेरा नी के बात सै, चाल। और मेरी बात सुन, वो स्कैनर का फोटो भेज दिए, तन्ने मेरा नंबर तो, मन्ने कोनी गेरने आऊंगे। अच्छा, ठीक है, भेज दूंगी। कितने को रे? 10 एक गेर दूं? हाँ, 10 एक तो गेर दिए। ठीक है। ठीक सै बाबू। न्यू कहूँ था। हाँ, चाचा ना बताइए तू आया था। तेरे चाचा ने तो कोनी बताऊं, उड़े भी जिक्र ना करिए, न्यू कह देंगे छोरी ने पार्क में मिल के आया। ना, ना, मैं ना, मैं बताऊंगी, उनने बताना होता, घरां बुला लेती। हाँ, या बात तो मेरी बेटी, मन्ने बेरा, समझदार सै। हाँ, हाँ, हो ही जा दुखी, तेरे कर्मां में लिख राखी है। न्यू कही थी 10 मिनट डट जा, मैं छेती चाल पड़ूंगा। फिर ना आगो की भाजी है पहले। फिर के करूँ तो, तमने बेरा है माँ कितनी छोह में आवे है। तो सारे न, माँ की बात ना मान्या कर तू। और न्यू था। हाँ। ये भरथू छा बनाओ जाड़े। बनाते ही होंगे जब पाड़ तोड़ रखा है। और मैं के बूझ के आई हूँ इन पे। तो गाल तो सै कोनी, गाल अपने इसके बाड़ा में क्या होगी, तेरे किन के खूंड बाजेगा फिर। फिर खूंड क्या खातर बाजेगा? नू कह करे चणाई में, ब्याह में लोग गाल में सामान गेर लिया करे, गेर लेने दो। अरे तो सामान तो गेर लेंगे, फिर मकान बना के आड़े रहने लग जाओगे। जिब आड़े छड़ दम तारेंगे, या उसकी थोड़ी है गवर्नमेंट की। फिर गवर्नमेंट की कोनी तो आदमी तो लिकड़े पड़ेगे। हाँ, अपनी जगह नहीं रहेंगे फिर ये। रोक लियो, सबके रोक लगा दियो, एक डोली खिंचवा दियो न्यू, तम भी लिकड़ लियो, फिर कित के लिकड़ोगे? तो और किसे आड़ा में देखो नहीं आप ही। थारे में आ पड़ो सीधे। हाँ, तू गली का रास्ता तू भी छोड़ दिया करे फ्री फंड में। तम तो गवर्नमेंट की चाहिए, तमने सारी चीजें, एक एक रुपये का मुंजी हो रहा है तू। ओहो, बात न बेरा आड़े के है जमीन का, 10,000 रुपये गज हो गया। फिर के हो गया? पटमेड़ी माच की के, 1.5 फुट का रास्ता तो न्यू भी छोड़ दिया करे। बढ़िया है लुगाई, सबके में दान करवा दे, कती नंगड़ बनवा दे मेरे ताई तू। मैं के बना दूं? मैं तो मेरी माँ ने ब्याह नंगड़ा के राखी हूँ। बढ़िया है, मौज करे है, कत्ते राणी बन के रहण लाग रही है। जो कोई बेवड़ा बावड़ा मिल जावे ना, दो उठती के धरा, दो बैठती के धरा, बस फिर बेरा पाटा रे। एक यो ही तो सुख सै, जिसके कारण तेरे रह रही हूँ, तू पीता कोनी, ना तो इब तो ही छोड़ के भाजी हूँ। स्याणी, काश भी ना करदा तेरे ताईं। पहला मर्द हूँ म्हारे गाम में जो आपकी लुगाई आगे भाज भाज काम करण लाग रहा है, नहीं तो और सारे आपकी लुगाई पै काम करावैं हैं। कोई बात ना श्याणा, न्यूए रल मिल के काम चाल जाएगा और दुनिया तो न्यूए जलेगी अपने तै। हाँ, तो इब रोटी ऊपर नै कर दें रल मिल के। ठीक सै, ये तो हो रही होगी रे सारी ऊपर नै, तन्नै बेरा 10 रोटी एकली नै कर दी थी, आ जाओ इबे। दो ट्राली और ल्यावां बंसटिया की बे। ना श्याणा, मेरे बस की कोना, ये तो बहुत सै, गैस भरवा दिए कदा। स्याणी, 5 मिनट पहले तन्नै के कही थी, रल मिल के काम करी जावांगे। ना, ना। भूल गई, बात तो फिर है ना तू। एक दो सिलेंडर भरवा लिए बस ये। हाँ, कितना महंगा हो गया? कितना महंगा हो गया? 854 रुपया में भरा जावे है। वो टाइम गया, ब्लैक में मिलेगा 2000 रुपये मुश्किल तै। क्यों? क्योंकि कापी बन रही है माँ की, बुक करवा दियो। अरे बुक कोनी होता स्याणी, इब एक महीना पहले बुक होए कोनी। श्याणा, इतना टाइम सही आ जाओगा, इतने बंसटी फूक लूंगी, चाल भी सके। अरे खेत में वो जगह हेर लेंगे। मेरे बस की कोनी, देख के जोर का काम पड़ा है। कुछ ना हो, तू काली पीली जिसी भी है, मन्नै पसंद सै तू। और किमे फर्क ना पड़े। तब ना पसंद, अरे लोग देख के बुरा मानेंगे ना। ले दूंगा एक डब्बी। आ जाओ। ना, ना, चल खेत में चल लेंगे फिर। कित गई थी ये? क्यों, के बात होगी? ए, बात के हो थी? नुआ तो पूछे कित गई थी? अरे जबान ला दे माड़ी ही, आड़ै हो तो मन्नै दिख जा रे। हाँ तो किसे काम जा रही थी, बता तो दी, सर पे क्यां तै आओ माँ? मेरा मुंह माथा फूक दे, तेरे खसम का फूक दिया कर, हैं? कित गई थी तो बता जा, रुक्के इतना मारा है। नोई मुंह माथा फुकवाणा मेरे बाबा, सारी खड़ी का आग लगवा ले, मन्नै मतलब कोन्या। हाँ, आग तो लगाणी आवे है, पाछे तो संस्कार ये लेकर आ रही है, आग ला दे, ला अंते फूक दे, मन्नै तो ठा के। जब बेरा है मेरे में संस्कार कोन्या, क्यां तै सींग फंसाया करे फिर? फिर इज्जत की आस क्यों रखे है, जब तक अरे, संस्कार कोन्या? अरे, अरे, फूक रखी है, अरे, ब्याह रखी है तू। फूक रखी। ठीक सै, जा मेरे पूछणा पड़ रखा है। डटिया भी करे, फुल स्टॉप लगाया कर अपना। डट रही हूँ मैं, डट रही हूँ, तेरे को ना आंटी। मैं तो नहीं हांडूंगी, हांड आई, क्या करेगी? देख, मैं तेरे तै आराम तै बात करूँ हूँ, नू बता के चली जाया कर, माँ मैं उड़ै जाऊँ, कि मैं रोला ही कोन्या फिर अपना। ये मेरे आगै ना बातां की मीठी सवाली तारण की जरूरत है ना, सारी जाणू नागिन तेरे कै रूप सै मैं। इब्ती तो भौंकण लाग रही थी, मुंह फूक दे, रैर गैर, संस्कार कोन्या। ई बेटी बन गई मैं तेरी, ई आराम तै बोल के दिखावा है। यो दिखावा उसके आगै करिए जो तेरा देखै है, मन्नै सब बेरा तेरे भीतर तक का। भीतर तक का जाणै है ना तो घर में बैठी रहे, बाहर डग डग करती ना हांड है। बैठू, डरती कोन्या तेरे तै, तेरे पे बणे ना वो कर ले, मैं तो अपने हिसाब तै जीऊंगी। डर तो तेरे में सै कोन्या, वो तो देख लिया हमने। तेरे में सै कोन्या। फिर भी सींग फंसाणे हो हैं, फिर भी अपनी जबान गंदी करनी हो। कितना सींग जाम रे जो मैं तेरे गैल फंसाऊंगी। तेरे तै के कही थी मन्नै, डट जा किते तो। ना, एक बात बता दे, बिना तली के लोटे, तू मन्नै नू बता दे, तन्नै इस घर में मन्नै छोड़कर किसे की गलती दिखा है के? एकली लड़ूं मैं, या ना बोलती इब, या ना दिखती तन्नै? गलती तो तू करेगी, तन्नै दिखेगी। तेरी छोरी बजा दी गलती नै मन्नै। मेरे छोरी कोन्या ना, बजा भी दे, जो भाजी हांडा ना, मेरी छोरी ने लक्षण ये दे। तेरे लक्षण है ना, आप भाजी और वा। मेरे लक्षण इतना भाजे। बस तो। तेरे लक्षण के वो बताओगी? कोन्या बताती, ऊंचा उतरा बोले। बहू वाला कोई काम है कोनी तेरा? तेरा है मर्द वाला काम, है और तू। ले हर कदे भाभी सिखा दे, हर कदे माँ सिखा दे, रेड वासा आ जा बाजण खातर। तू किसकी सिखाई में हांडा है, नू तो बता दे। तू किसकी में हांडा है? घर का दिमाग सै, इसकी राल कोई ना। तेरे में दिमाग कोन्या, दिमाग हो ना तो और ये रूह ढूंढ ना बसा लेती। भलाई चाहे ढूंढ की, चुप हो जा। भीतर चली जा तू भी। बस। ये ढूंढ की भलाई तो मेरे ते चलेगी, तू कोना चलाण आली आड़ै, ठीक है? ये झुंझुना बंद करना हो मन्नै। तेरा बैंड सा फोड़ दूंगी मैं, कदे स्याणी बनती हो। झुंझुने से मुंह की होगी खुद। बैंड, बैंड आड़ा जा है बैंड वा। देख लिया भाई, समझाण का भी कोई फायदा कोनी है। मन्नै बेरा है, अब मानने तो सही कोनी इसने। माँ, ये कोई फायदा भी कोनी, क्या खातर मनानी है या? मैं नू कहूँ हूँ, मन्नै लेणा इस तै तलाक इब। भाई, तलाक ती तो बात इब क्यों पहुँचावै है? वो बिचौलिए धोरै देख ले, कै दिन हो लिए फोन करे, जाके उन्हें जाके भी हो तो अगले ने तो धक्के मार दिए इसके। ठीक, अपनी बला तार के ना म्हारे सर पर धर दी। वे क्यों आओगे बूझण? उनके घर क्यां नै बेरा था किसी सै, बिचौलिए नै बेरा था किसी सै, हाँ, मन्नै ना बेरा था किसी सै। छोड़ माँ, कोई फायदा कोनी। ठीक सै, तन्नै जाणा था, जाया तू। के माथा खराब हो गया, सत्संग में जाणा था मन्नै तै। इब के सत्संग में बैठूंगी, यही दिमाग में घूमेगी, हरामजादी। कोई बात ना, छोड़, जा। अरे तड़के ले चालांगे यार उस मुजरिम ने तो। हाँ, और के, सुबेरे सुबेरे चाल पड़ांगे, 11 बजे। और रवि? अरे, क्या हाल है? ठीक है। कद का छुट्टी? चलो, एक करूँ एक बार, हट जा। ठीक है, तड़के चलना है। और तो ठीक है? बढ़िया। हाँ रविंद्र, सुना। बढ़िया है। के करण लाग रहा तू यो? या लाइब्रेरी बनवा दी, बालक पढ़ लिया करेंगे। अच्छा रे, फीस वास भी लेवा कि नहीं? ना ना यार, बालकां फीस लेवांगे के? अच्छा रे, तू समाज की भलाई करा है। अच्छा, लगा गाम की भलाई खातर तो लाग रहा हूँ। भाई बढ़िया है, पुलिस वाला है, रिश्वत लेंदा होगा, इस कारण थोड़ा बहुत धर्म पुण्य करे है। अरे रिश्वत को लिया यार मैं कदे भी, ना मैंने कदे आज ती ली, ना मेरा बाबू ने ली, हाँ। मैं कड़े ते लूंगा। सही बात है भाई, तेरे पापा भी पुलिस में था, वो तो एसएचओ बन गया था, तू भी भाई देख बढ़िया, भगवान चाहे तो इंस्पेक्टर जल्दी बन जाओगा। अच्छा, एक राय लेनी थी भाई तेरे पास। हाँ बता। देख, अपने घर की बात सै, बाहर तो काढ़िए ना। बाहर क्या खातर काढूं यार, किमे बताओ, जब बता। वो राहुल वाली बहू है ना, वो यार दाऊ ना रहंदी, रोला रपटा करी जाओ है। हम न्यू चाहवां हाँ कि इनका पंडा छुट जाना है तो बढ़िया हो जा, तलाक तुलाक करवा दां, किमे बात हो जा, सीधे न्यू कहा थाने में रिपोर्ट दे दूंगी, 112 फोन कर दूंगी। यार यो किस झमेला क्यूकर लिकड़ सकां हाँ? रविंद्र है, ताम इन चक्करां में क्यों पड़ो हो यार? अर वा कहवै ना, जुकर मान ल्यो, लुगाइयां की घणी चालै सै आजकल। मतलब, के कहना चाहो है तू? रविंद्र है, वा जब कोर्ट में बिकगी ना, वा सारा सौदा आधा करवा लेगी, अर घरां बैठ के आपके सारी चीजां में आधा आधा हक बांटेगी वा, ढूंढ में ही बांटेगी, तनखा में ही बांटेगी, सारे काम आधे आधे करवाओगी वा। अच्छा रे। हाँ, अर ना किसे की चालण देवे। तो यार, गलत काम तो वा करण लाग रही है। हम बतावांगे जज साहब ने, वकील साहब ने, म्हारी किमे सुनवाई कोनी होगी। भाई, ओड़े किसे की सुनवाई कोनी होती। लुगाई जात सै ना, उसे की सुनवाई सब तै घणी सही आज के टाइम पे। यार, यो तो गलत काम है यार। तू तो सरकार का मुलाजिम हो के इस तरह बात कहण लाग रहा है। तू तो गवाही दे सका, तू तो म्हारा गांव का बसंदा है। इब एक बात बता, अरे नू ना सोचा मैं सरकारी लाग रहा सूं, मेरी भी कोनी माने वे, वे कोनी सुण्या करदे किसे की भी। इसका मतलब भाई, जो सही इंसान है, उसकी कोई कदर है कोनी धरती पे। भाई, जमाना इसा सै, आदमियां की अर बळदां की गई उतर, भैंसां की लुगाइयां की गई चढ़। अच्छा रे भाई रवि, भाई करां गुलामी लुगाइयां की, और के करां इब? सरकार न्यू चाहवै है कि अपनी बिरान माटी होवै, तो कौन रोकणिया है फिर? भाई, इसे इसे केस मेरे धोरै रोज आंदे होंगे, अर मैं रोज या बात सारयां ने समझा समझा छक लिया। तो फिर यार न्यू बता, जो लुगाई घरे नहीं बसाना चाहती, दाऊ रहना नहीं चाहती, उसका राखी करांगे के? इब आपां तो किम्मे नहीं करदे, तेरी बात बड़ी कर दी मैंने। हाँ। ठीक सै। हाँ। अर मैं है ना, परसों की बात बताऊं। वे कोनी सुरेश और, हाँ। उनका मैटर हो रहा था यो ही। अच्छा। हाँ। फिर? वो सुरेश और का मुश्किल समझा के भेजा मैंने सुरेश इस बात पे। हाँ। सुरेश भी नू तेरे की ढाल जद्दी लान लाग रहा था। फिर मैंने सुरेश ती वे उदाहरण दिए और उनती जाके वा फाइल दिखाई ने, अक भाई रोज के इतने केस हैं, हाँ। सिर्फ लुगाई लुगाइयां के हैं वे। हाँ। फिर सुरेश नू मान्या, सुरेश का समझ में आई, वा ढूंढ बसाना अच्छा सै। या कुकरे रह ल्यो, जुकर राख ल्यो अपनी ने। भाई, आजकल ब्याह कराना तो मौत हो गया, इसका मतलब है ना? या तो ब्याह नहीं कराओ तो बढ़िया रहे माणस तो फिर। नहीं करवाओ तो बोल, बड़ा अच्छा है, घणा अच्छा है रोए। हाँ, तो जिब्बे कोनी करवांदा के तू? हाँ। चार रिश्ते तो मेरे मां ने बता दिए तेरे खातर, सारा नाट गया तू फिर, हैं? मैं तो देखूं यार लक्षण, रोज के ये लक्षण सुनूं, देखूं, अरे के फायदा है यार? कोई ना भाई, पांचों आंगल एक सी कोनी होंदी, सारी लुगाई भी एक सी ना करती। ब्याह करवा ले, सुथरे आला घर बसा ले। तेरे देख नौकरी भी सै और अच्छे किल्ले सै, और देख तू समाज में रहने माणस है, इतने बढ़िया काम करना रहा, धर्म का लाइब्रेरी बनवावे, बालक शहर में पढ़ने जाओ हैं, वो गांव के गांव में पढ़ ले होंगे। इब एक बात बताऊं? हाँ। या लाइब्रेरी बना ली है, हाँ। जब मेरा ब्याह होंदा ना, हाँ। या कोनी बना रे। अरे तो ये पहले लाइब्रेरी बनवा ले, फिर फेरे ले लिए। बड़ी वो तो मजाका में रह जा सारी आने। चलो ठीक सै ले। ठीक सै ले। अच्छा चाचा, हाँ, बढ़िया है ना, दिहाड़ी दे टाइम पे? हाँ, कभी। दे दिए रे, कदे राख ले। अरे लाख दरिया भी कहने की बात सै के। ठीक सै, काट लो ना, कर लो आराम तै, ला दियो दाऊं सर सुथरी ढाल, आऊं मैं थोड़ी देर में। आए, न्यू कह के गई थी, वे लत्ते तार लिए ऊपर तै, मींह आ लिया, पर वे ना उतरे इब तई। फिर तू के ऊपर गाम देखण गई थी, तार ल्यावां गई भाई? मैं तो ईब गई थी, ईब तई तो गाम में तै आई हूँ। फेर दाणे मांगे थी गाम में, डग डग हांडे तै काम करया करो। मैं तो दाणे मांगू थी, तू भी तो ठाली बैठी थी उरे। अपने घरां बैठी हूँ ने, लग लग कुत्ते की ढाल गाली कितना छड़ दी। मैं न्यू कहूँ, इतनी ना बोल्या कर, कोई एक आधा काम का हाथ लगा ले ने, तो या जबान कट जाए तेरी। मैं न्यू कहूँ, तेरी सुणे कुण सै? मैं या तो दिक्कत है, तू सुनती कोन्या। कोन्या सुनूं, बराबर नहीं हूँ। ठीक सै, नौकर कोन्या तेरी। फिर बराबर नहीं सै, तो न्यू भी बेरा होगा, आधा काम करया करे। कोन्या करती। क्यों कोन्या करती? मेरी मर्जी। तो ठाली बैठी ने मैं कोन्या दुखाण ने। बेशक न्यारी हो तो तेरे लोग ने क्या कहे? तू तो कुंडी घेरे सै, कमा के ल्यावे सै, है ना, दिहाड़ी करे मेरे खातर, मैं कोन्या दुखाण ने। काम तो करूँ ए हूँ, चूल्हे आगे ठासने तक मैं लेके हूँ, वे भी ल्याण जोगी कोन्या। रोटी पो के तू दोनों टाइम के टिकड़े पाथूं तेरे। घर में रहेगी तो करेगी, मन्ने के शान। तू तो घर में कोना रहती, घर तै बाहर रवे है। हजार बार कह रखी सारे ती, ना तो मेरी बातां पर ध्यान दिया करो, ना मेरे पे गौर करया करो, अपना करो और खाओ, ठीक सै? मेरे तै मतलब कोनी तमने, चाहे मैं घरां रहूं, बाहर रहूं, चाहे कित्ते के रहूं। सही कहण लाग रही है, तेरे तै किसे नै कोई मतलब कोना, म्हारे चार चार पेट लाग रहे हैं जो दूणा करण लाग रहे हैं। तू या कुत्ते की ढाल भौंकी है ना आध घंटा, इतना काम करा दमड़ दमड़, अच्छा लागा, मेरे मन नै भी सुकून मिला रे। तेरे मन नै सुकून देण खातर काम कोना करूं, अर इब ती कर दिया करती, आगे तो एक भी करवा लिए। अरे इसी तीसी कराओगी, ठीक सै, भौंक के करेगी, चुपचाप कर लिया कर। क्यों कर लूं? कड़े जगह तने? मोल लेकर राखी हूं तने, मैं भी इस घर में ब्याही आ रही हूं। तू तो मोल तै भी भूंडी, मोल वाली सुसरी नै टाह तो दे, तने के टाह दे? टाह दे तो, तेरे बरगी तो न्यूए हांडे 70। अब बाजेगी जा जा करके, तेरे लक्षण तो इसे हैं। क्या खातर बाज जाऊंगी? बजाणिया मैं ती हूँ, बाजणिया मैं ती कोन्या। बजा ले, तेरी छाती पर या न्यूए मूंग दलेगी, बजा ले। मैं तो माँ नै कहूंगी, मैं क्या खातर बजाऊंगी तने? तेरी माँ तेरे बराबर मैं न्यारी होके बैठूंगी, अपना तो करेगी। ओ न्यू बता, वा मेरे आगे पूंजड़ पाड़ लेगी, तू न्यारी होण वाली बण तो, फिर मैं दिखाऊं न्यारा कुकर होया करे। ए, तू चाहे न्यू है, अगर न्यारा पड़ जावे, इसती फालतू किम्मे कोनी सीख्या, तेरे बाप नै यो सिखा के भेजी थी उरे। मैं न्यू कहूं बाप तक मत ना जावे। दाऊ जाऊंगी। ना, रेपट में रिश्तेदारी गिणा दूंगी मैं। कदे तू ना हाथ लगावे रे। हाँ। छोटे बड्डे की कते शर्म खो रखी है, बेशरम नै। मैं ना बताऊं सौदा, तेरा बाप, मेरा बाप, ससुरे गए भी ते यो रहा तमने। तू तो घणे अच्छे खानदान की आ रही है। आ रही हूँ, जब तो थारी छाती पर रह के दिखा रही हूँ, ना तम बसण द्यो के, अब इतना खरना। तेरी माँ रांड तो छोड़ के मर गई थी, क्यों मरी मरी नै भी गाल खुआ है, तेरे बाप नै अच्छा लखण कोन दिया। माँ मेरी रांड, है ना? वा संस्कार, तेरे लटक गए संस्कार, ठा ले इनने। तेरे में संस्कार घणे हैं, जब तो इज्जत कर रही है मेरी, तेरे तै तो बड्डी होंगी आखिर में। भगवान जाणे कौन सा चिंपैंजी खानदान है यो, एक भौंकणा बंद करा दूसरा शुरू हो जाए, फिर मेरा के बिगाड़ लोगे? फिर क्या खातर भुकवाओ है? तू आए अच्छे खानदान की, गई म्हारे घर में। आगी। थारा तो थारा लंबा खानदान है, इब खंडाई दूंगी मिनट में। न्यू ही लागे रहियो साया, आप खंड जाओगे। यो है जाणै है खिंडाणा, अच्छा तो किमे करणा आया नै। तो तेरी लागदारनी गेल क्यों माथा मारा करे? मैं तो गंदा खानदान की ओछी लुगाई हूँ, ओछी गेल टकरावेगी तू। तो माथा किसकी गेल मारण जाऊं? घर में क्या खातर पड़ी है, लिकड़ जा किते फिर। अपने ऊंचे खानदान वाले गेल मार माथा, यार नहीं जाया करते किते। थाली पड़ी पड़ी नै खाण नै दे दो कितना ए, उस नै पेट में घाल के खड़ी हो जा है। ए, मेरी चलो तो सासू, तन्ने नहीं घाल लूं मैं पेट में, नहीं तो चालदी कोन्या। हाँ बेटा, के बात होगी? घणे फोन कर लिए। आए तो कोनी एक बार भी। आड़े चे के होता हो, आपने संभालना चाहिए था। अगर भी फोन करे तो कोई तो वजह होगी, पहुंच के तब जब बेरा लागेगा। तो जी मैं ड्यूटी भी करूँ हूँ, टाइम लागदी है, मैं आ लिया। क्या नाम आए हो? कोई बात कोनी, थम आ भी गए। मैं न्यू कहूँ हूँ, इसका बाबू नै कह दो अर इसनै ले जाओ, हम ले आए तलाक। एक बात बता बेटा, मैं कड़े ले जाऊं? और कौन लेके जाएगा? बाड़ी तो आपने थी आड़े। न्यू बता रिश्ता बेड़ा में इसके गेल आपने तो दवाई थी, आपने रिश्ता। अरे बिचौलिया तो वे आ गए जो सच्चाई बतावे, अरे रिश्ता ब्याह का ना सच्चाई ते जुड़या करे। तो एक बात बताओ, मैंने ब्याह हमने झूठ बोल के, कति कोरी झूठ बोल के ना म्हारे तो ठप्पा ला दिया इसका, बैठा दी तमने म्हारे घर ने। झूठ के बोल दी? चोरी करे है, घर ते गेरे है। इसतै फालतू और के करेगी? नहीं, नासा में दम दे राखे इसने म्हारे। बेटा, ऐब ये हो है, और की बताओ? और इसतै फालतू के होगा? म्हारा नासा में दम दे राखे इसने। देख बेटा, बिचौला है ब्याह तई का, पाछे मन्ने ठेका कोनी ले रख्या। न्यू किस तरह बोलण लाग रहे हो? अक ब्याह ती का हो है, चाचा भी तो सो, घर कुणबे में तलाकण लाग रहे हो आप। आपने के छोरी का बेरा कोना था अपनी का? चौधरी, चाचा हूँ, लेकिन किसका? जो मानना उसका। आपने मेरे धोरै फोन करया था, भाई धोरै गया था मैं, थप्पड़ खा के आया हूँ उसका। वो तो जी आ थारा आपसी मामला सै। ऊ ना उसका थप्पड़ मारा, आपने उसका मारा, हमने नहीं बेरा इस बात का। म्हारे ती तो यो हिसाब बता दो, इसका करां के, ठीक? सब तई तो ऊंची आवाज में उल्टी बोलण लाग रही है। को मन्ने देखती ना, को इसने देखती ना, को अपने जेठ देवर की शर्म किसे की भी ना करती। अरे गाल में भी उघाड़े सिर हांडे है, बताओ, इज्जत म्हारी नहीं माटी मिलती। ये थमने कितनी देर होगी आए ने? चाय पानी की पूछना है कोई सी? 2 घंटे हो गए, 2 घंटे। ठीक सै। फिर वा क्या अत्तर ल्याओगी माँ? अर वा जा रही बाजार में, इसा के खरीद कर ल्याओ सै, ना किसे तै न्यू पूछे अक मैं ओड़ै जाऊं हूँ। एक बार हमने टोक दी, न्यू ए कही थी, कित गई थी, कित जाऊं, थारे तै बताऊंगी मैं। ये जवाब मिल रहा हमने तो, बताओ, के बेरा कड़ै गू खाती हांडै है। देख चौधरी, आड़े या कोनी मानने, ओड़े इसका बाप कोनी मानने। देख, मैं लिया छिक, मैं थारे जोड़ूं हाथ। हम तो जी हाथ जोड़न तै काम चलो कोनी, हाथी के जोड़ दी मिलो और अपनी ने ले जाओ। बस, म्हारे तो नासा दी डंडा दे रखा उसने। तो न्यू बता, मैं कित ले जाऊं, उसके बाप ने बताओ ना फिर। पहला तो बिचौलिए ती बताया करें, हमने बुलाए हैं नू। अरे बिचौलिए के काम होया करे कि ये बात उड़ै जाके उसके घर ने बता दो। मैं कोनी जाऊं घर। ना जाओ तो इब हामी शामी हम होवांगे, बीच में हट जाओ आप। बेटा, अगला मेरे तीनों बोल्या, मैं घर अपने पां काट दूंगा। कोई बात नहीं, म्हारे पर छोड़ दो फिर। हाँ, छोड़ दी। हमने तो थारे तो बतानी थी। और थारा काम जाने। देख लिया बेटा, झाड़ गया यो भी पल्ला, इसके बस की भी कुछ नहीं है। इब तो आमी स्यामी होणा पड़ेगा। इतना रांड पूती ना हो लेगी ना, इतना कोई ना माने। अर यो करणा पड़ेगा। ले, यो भी चाल पड़्या। मैं भोग के जाऊँ हूँ, मन्ने दिखा ही घर के क्यूकर के सलूके करणे सै। चाचा आड़े के करण आ रहा था? पक्का इनने मेरी चुगली पीटण खातर बुलाया है। वो तो मन्ने बेरा है, ये चुप बैठणिये हैं कोन्या, इन्हें तो रोज नया ड्रामा चाहिए। चलो फिर ठीक है, इन्हें इतना हंगामा पसंद है ना, तो एक हंगामा और हो जाए इनका घर में। तम शेर हो तो मैं सवा शेर हूँ। हेलो बाबू, कित हो? हाँ, खुद खुद के सूट सीमै है, एक आधा गाम आळा के भी सीम दिया कर, दो पीसे घर आ जावैं। और सारी कमाई मैं ही कर दूंगी, तम क्यों कमाण लाग रहे हो? हाँ। टाला कर दियो। अब बात करूँ, बंद कर ले इसने एक बार। एक सेकंड रुक जा, यो टाका पूरा कर दूं, फिर बंद कर दूंगी। रोटी बना दी? ले, तेरी नीत में खोट सै, देख ले, यो टाका पूरा लाग गया हो तो, पहला ही तागा तोड़गी मशीन। हाँ, तो भगवान सुण भी ले कदे कदे गरीबां की। तेरी ये सुणे है भगवान सारी बात। वो आया था बिचौला। हाँ। है कि देखिए, या मशीन का तागा कित उलझा राख्या है। माँ ने है ना उसते बताई सारी बात, के लड़े है, नू करे है, बोला मेरे बस की कोनी, उसके बाप ते बात करो। ले, ले, खुद उसका चाचा या बात कहण लाग रहा है, तो अभी कर भी के सकां हां, बिचौला तो नाम नाम का है वो। नाम नाम का बिचौला कोना, बिचौला तो काम का है, पर ये दोनों बाबू बेटी एक से हो रहे हैं, दुनिया ने डर लाग गया है इनके स्यामी बोलती आणी। आदमी की जात तारते एक मिनट कोना लगाते। खूब उतरी अपनी तो जात। अपनी तो न्यू ए उतरनी है, सबकी माँ बाणे एक करे राखे है, किसे ने कोना बोलण देती। तो कर के सकां हां, हाथ बंध रहे हैं, वा बात सै, ठाडा मारवेगा और ना रोण देवे। वा तो बहुत ठाडी होई, मैं ना ओटूं, ओटेगी माँ ओटेगी उसकी। तो मैं कद कहूँ तू ओट, मैं तो कहूँ बराबर की टक्कर लिया कर, मुंह फोड़्या कर। मन्ने न्यारी करवा दे, खामखा उरे कदे माँ का मेरा मुंह फोड़े पाओगी, उसका तो लिहाज शर्म रह ना ही रही, उरे गाम की शर्म और करनी पड़ जाएगी। स्याणी, गाम में इज्जत का डर लागे है। दो भाई सां, बाप सिर ऊपर कोनी, न्यारे होंदे अच्छे लागे हैं के? किसे दिन है ना मेरी घेटी में गुट्ठा दे के मार दे ना, उस दिन रंडवा हो जाएगा, तेरी सुणे भी ना आएगी अगली। तो कोई ना, बढ़िया है, इब काल बढ़िया मॉडल देख के लाऊंगा। कोई ना आवे, कदे घणा स्याणा बनता हो, या तेरा परथा होण देगी, मन्ने तो बजाण ने हो रही है उरा ते। अरे तो तेरा हाथ ना सै के, के मुंह में जुबान ना है, मेरे से इतनी पटड़ पटड़ बोल रहा है, उसते भी जवाब दिया। मैं न्यू कहूँ, नू कहा करें कि इज्जत आला डरे अपनी इज्जत ते, और बेशरम नू सोचे तेरे ते डरे है, वा तो बेशरम हो रही है। तो मैं के कर सकूँ, न्यू बता। कर के सके है, माँ ने कह दे, देख भाई माँ, मैं तो न्यारा हूँगा। 10 बार कह ली माँ ताई, सुलझेड़ा करवा दे, करवा दे, न्यारा होने की बात मेरे पर ना कही जा माँ यो ताई। सुलझेड़ा नू कोनी होवे तो बिना न्यारे होए। अगली है ना, बेड पे बैठी तो रोटी ले है, बेड पे बैठी चा लेवे है, मैं क्यों करूंगी उसका? चल ठीक सै, आप न्यारे भी हो जावांगे। एक बात कति शांत दिमाग तै सोच, इब्बे आप नहीं टिकण देंदी और राहुल ताई नहीं टिकण देंदी। आप ही राहुल तै न्यारे हो गए ना, तो राहुल का जीना मुश्किल हो जाओगा। मेरा बराबर है भाई सै वो। स्याणा, यो राहुल के जीण खातर मैं अपनी जिंदगी जोखिम में डाले राखूं के? नू बता, द्योराणी आवे, जेठाणी नू सोचा करे, तन्ने भी सहारा होएगा, ले एक आधा काम तो रल मिल के करेगी, गैल चालोगी दोनों, गाम में सुथरी लागोगी। ना तो उसका तो कोई सा सुख भी कोनी, मीठा बोलने का सुख भी कोनी, नू कह करे राजी बोल के आदमी का चाहे जी ले ल्यो। देख स्याणी, मेरे तो जी कितनी कह ले, मैं कुछ नहीं कर सकता इस मामले में। सही कहण लाग रहे हो, तम के करोगे? थारे बस का ना है किमे भी, तम तो उसकी सुण ल्यो हो और चुप हो जाओ हो। बेरा तो मेरे लिए भीतर लेना है, तेरे ते कहो है या मेरे ते कहो है, कितना जी दुख पाओ उस टाइम। जी दुख पावे ने तो उन्हें जवाब दे बराबर का, पर ना जब तो चुप खड़ा हो गया और बाहर ने जाता रहे है। तो एक काम कर, ये रोटी घाल दे, दिमाग खराब ना कर, शाम ने पानी का ओसरा है, ये गिवड़े पानी मांग रहे हैं, उन्हें पानी नहीं दिया तो इबका खावांगे के फिर? यो टाका मार दूं, फिर घाल के ल्याऊं, बना राखे रोटी। ओ तो स्याणी, तू तो घर आए रहोगी, पच्चे सीम लिए सूट ने। तो शक्कर फेर ले आ दूंगी, 1 मिनट का टाका है, घणी देर का कोन रह रहा। ले, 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 शक्कर का लोभ दे दिया इब। देख ले, लग गया ना टाका, बात बात में। ये बन गया काम? हाँ, जाऊँ। ये मशीन इसमें बेड में धर दे, घणी बड़ी सै इसकी टंकी सी। सही कहने लग रहा है, इस में धर दूंगी। हाँ, तो फिर इसने लेके ना, ले, मेरे बाप का दियोड़ बेड तो उसती दे दिया, और यो थारे घर आला है, इब की टंकी बतावे है। हाँ, तो खेत में तन्ने भी चालना है, जई काट के ल्यावांगे। मैं को जाऊँ ना खेत ख्यात में, मेरे और बस कौन जाओगा? तू ए ले आइए। हाँ। किसी बात करो हो जी, ड्यूटी पै आऊंगा मैं। ना, ना, मन्ने काम हो गया था। हाँ, सोमवार नै आ जाऊंगा। ठीक है जी, ओके। कौन? बैठ भाई। के बात, छोटे बड़े जमा ए कदर भूल गया? सिरहाणे बैठे, मन्ने न्यू कह बैठ, पांध्या नै बैठूं तेरे। अरे तो देख आया है, एक बात सै भाई, तेरा भुंडा काम है। ले। हाँ, के चाहो तू? मैं के चाहूँ था? और करण ला रही गां की म्हैंस तळै, म्हैंस की गां तळै, हैं? थोड़ी बहुत शर्म आवै तन्ने। एक तो पहली ना बुझावे, जो बात सै ना वो साफ साफ बता। पहले कोनी बता, तन्ने सारा बेरा है, घणा स्याणा ना बणे, इसा बावळा कोनी तू। मैं जो कहणा चाहूँ समझ भी जा। कोनी समझ में आई? कोनी आवे मेरे। छोरी गया था तू? गया था। के करण गया था? बुलाया था अगले ने। क्या खातर बुलाया था? क्या तो बुलाया था? क्यों बुलाया करें? हाँ, तो क्यों बुलाया, मन्ने बेरा पड़ना चाहिए। पवन, तन्ने बेरा है, मैं किसे कोन जाया करूँ। अगला 20 बार कहने, तब एक बार जाऊँ हूँ। और उस राहुल के चार फोन आ लिए थे मेरे धोरै। क्या खातर आए थे तेरे धोरै फोन? के कहे हुए? ये मैं फिर कहूंगा, फिर छो उठेगा। हाँ, बता दे। तेरी टींगरी है ना, उन्हें काम इसे कर रखे हैं। फिर तू करे समाधान? नहीं गया था पंचायती बन के, किमे समाधान तो करके आया होगा। अक न्यू आ गया हाथ हलांदा। समाधान हो अच्छाई का, जो बेशरमपणा हो ना, उसका कोई समाधान कोनी होंदा। तो फिर बेशर्म आ गया क्यों तू? वह कोनी बेशर्म है। और? बेशर्म छोरी है। तो फिर छोरी ने समझा के आवे तू, छोरी तो मिल के भी कोनी आया, अगले छोरी ते 10 रुपये देने पड़ जा। अरे बेहुदा, तन्ने शर्म कोनी आई? छोरी के जाके ने और 5 रुपये हाथ पे कोन धरे, हाथ हलांदा उल्टा आ गया तू। किसने दिया हूँ? उसका भूत ने, थी वा गैल ने। बहाने भी जमा सुथरे बनावे है। के बात, क्यों बाहर भीतर जा रही होगी, शांति घरां कोनी आवेगी छोरी। घर ना कोनी थी भाई, बाजार में जा रही थी वा, और 2 घंटे बाट देख के आया उसकी। अरे मन्ने बेरा है, तेरी नीत खराब सै। न्यू सोचा छोरी आओगी, के 5-10 हाथ पै धरने पड़ेंगे, चल पहले सरक ले, ओड़े लाई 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 के आया होगा, किमे धोरै कह आया होगा, किमे सही हुआ बेहूदे, सारी तेरी मान लेंगे। ल्यो भाई, आज कर लो किसे का अच्छा। अरे अच्छा। अरे इसमें अच्छा के कर क्या है? तूने तो बता दे ना, तो किमे समाधान का लेके आया, ना छोरी ते मिल के आया, इसमें अच्छा ही तो बता के कर क्या है भाई? भाई, ये जोड़े हाथ, कोई जोड़े नू, अले मैं नू जोड़ लूंगा। मेरा पैंडा छोड़, तू जाणे और तेरी छोरी जाणे। मैं तेरे घर शौक में कोनी आया ना, कद सोचता हो तू? छोरी का फोन आया था मेरे धोरै, छोरी मेरे आगे रोई सै, अक बाबू चाचा आया था और मेरे ते मिल के भी कोनी गया। अरे पीसे देने की टाल कर देंदा, कम ते कम बालक के सिर पै हाथ तो धरे। पवन, किसी बात करे है, मैं सिर पै हाथ भी धरूं अर हाथ का उत्तर भी दूं। फिर मैंने सोचा, छोरी आंदी वैसे ही बोलेगी और फिर लड़ाई होगी। भाई, मैं शर्म की मारी आ गया। अच्छा रे, मन्ने तो आज बेरा पट्या है, अक मेरा भाई ने शर्म भी आवे सै। अरे तन्ने शर्म आवे सै, तो छोरी ने कोनी आवेगी? पड़ोसन पड़ोसन न्यू कह, तेरा चाचा आया था, अर तेरे ते मिल के भी कोनी गया। चलो कोई बात नहीं। देख पवन, हाँ। तू करे बेतुकी बात है, अर ये मैं नाऊं कोनी, भाई गलती होगी, मैं चला गया। और के कह तू, मैं तेरी छोरी, तू तो छोरी काल ब्याही सै, मैं तन्ने पहले का जानू हूँ। जब पहले का जाणे है ना, तो छोरी कुएं में कोनी धकवावे तू। तन्ने पहले बेरा ए था, ढल गए सै। और रहण दे, तन्ने जो किमे करणा था ना, वो कर लिया। ये मैं जानू और वे जाणे। तू तो वो है, बोले उल्टा चोर कोतवाल को डांटे, तन्ने बेरा थी छोरी किसी है, अगले में गलती ना गेरे। हमने कोतवाल भी देखे हैं और डांटणिये भी देखे हैं, ठीक सै, तन्ने किमे कोनी देख्या। अरे तू न्यू कर, आगे ना जाइए। भाई, मैं कोन जाऊं, बात सुन, मैं उन्हां का हाथ जोड़या और तन्ने कहूं, भाई तू जाणे, अगले जाणे, मेरे धोरै ना कर। अच्छा रे, हाँ। यो घर तेरा हो गया इब। हमने तो इस बात का भी कोनी बेरा था। और जो तेरा घर सै ना, तो आगे आने की टाल मारूंगा। तन्ने बहुत कह दी उस दिन, अक तेरे पां काट लूंगा। बड्डा है, गुण कोन तेरे बड्डा आले। बोलना, बोलना आप सही हो, किमे लखण दे छोरी ने। सालू, सालू है। हाँ बाबू। कड़े हैं वे लाट साहब? आड़े हैं, जा कितने थे? बोल। माँ। चौधरणे। या आ गई। के बात, के चाहो हो? वो क्या खातर बुलाया था? के फैसला करेगा वो? ताड़ोगे हमने? राम राम ना श्याम श्याम। क्या की राम राम? थारे गैल राम राम करूंगा के मैं? बेहुदा गैल। नहीं। चाचा, छोरी का बाप सै। फिर छोरी का बाप सूं तो ताड़ोगे मन्ने? थम बाप बेटियां ने कौन तेल में तल दे, थम तो सबका तेल काढ द्यो। सुन ले बाबू, तेरे आगे नू बोले ये, पीछे तो के करती होवेंगी, मन्ने थापेंगे ये। आज ताई किमे ना करया है तेरी गैल, जब पे इतनी बोलण लाग रही है। देख लिया, सांझ हो जा है, सबेरे लागे सासू बहू मेरे गेली माथा पच्ची करती है, पागल बना के धर राखी हूँ जमा। और झूठ फेंक ले, और फेंक ले। अच्छा, या झूठ बोले, तम सच्चे बोलो? या एकली जाण अर तम सारा कुणबा। चौधरी साहब, पूरी बात सुण्या करे। के सुणूं तेरी? तेरी सुणन की कोनी। छोरी की फालतू बात नहीं। एक बात बाबू, हाँ। मेरी सुण, जब ये तो चुगली करें तो मेरे चाचा ने भी एकले बिठा के चुगली करें, और तू दोनों बल्कि सुण। चाचा तो बिचौलिया था, अभी पहले बिचौलिया बूझ्या जाया करे। क्या का बिचौला था, उन्हें बेरा ही कोनी था ना, सारी बातां बेरा होंदे उन्हें छोरी आड़े दे दी। बेरा सै चौधरी साहब तेरा, तू तो इससे की उसमें के बेरा है मेरा? के देख लिया इसा? अपने बालक का सबने बेरा हुआ है। भाभी। तने बेरा हाथ डालिया किसी है? हाँ। दले बाबू, क्यूकर बोल लगा? किसी है? के कहा छोरी के बारे में? फालतू बात नहीं भाई। नाश कर रखा है, बसा दिया होगा तेरा आगे आगे काम करके। हाँ। अपन सारे घर का नाश कर रखा है, घर इसने एक ने बसा रखा है। ले ले इसका गेल, नू काम ना चले। देख लो ना, की ना बोल लग रही, इसके ना फेरे। देख, चुप कर मेरे लिए है। मैं इसके गैल भी इसके फेरे दे। मैं तो देखण लाग रहा हूँ, बटेऊ इसका, इसकी मेर क्या तो लेंदा, इसके बारे में क्यों बोलण रहे हो? कमी होगी ना इसमें। के कमी है? हाँ, कमी सै, तामे कमी है कोनी थारे में। तेरे सारा ढूंढ ना बसा रही है, इसमें है ना। देवर ने भी काबू में, खसम ने भी काबू में, सबके काबू में करिए हम ही। तो दबा के बोल ले। गुण होने चाहिए ये। ये गुण आदमी फसान के, आदमी ये गुण म्हारी छोरी में कोनी, ठीक सै। दूसरे ने काबू में करने का गुण कोनी म्हारे, और तो के बोलना रहे बीच में, के चाहवे है तो? मौसा, मैं के चाहूँ था, तेरी छोरी में खोट सै, इसते किमे कहंदा कोनी, म्हारे सिर पर चढ़ गया की? सिर पे भी नहीं चढ़ूं, सारा कुणबा गैल पड़ रहा छोरी के, के बात बेच रखी है यार? कोई बात कोनी जी, देखो, क्यों तो बात ना बढ़ाओ, लोग तमाशे देखण लाग रहे हैं। लोग तो तमाशा देखेंगे, दिखाओ हो। या भी म्हारा ही खोट सै मतलब। और किसका खोट सै? कोई बात कोनी, इतना खोट म्हारा काढ दिया ना, तो गैल ले जाओ इसने। तलाक के पेपर थारा घरा भेज देंगे। अच्छा, तन्ने के सोची, छोरी नाल छोड़ के जाऊंगा कसाई खाने में? तो लेके जाऊंगा, ले बेटी, बैठ के। राहुल, बैठ के बात भी सुन सका है। क्या की बात है? चुप है। अरे घर बारह बाट हो जाएगा यार। आदमी हो ना आदमी, उन तो समझा जाया करे, उनके गेली बैठा जाया करे। जी न्यू बताओ, यो तो ले जाने तैयार बैठे है, आगली जान खातर तैयार बैठी है, तम के कर ल्योगे बीच में? तो आप इन्ने बरगे हो जावांगे फिर। ना तो हाथ जोड़ लियो। होना पड़ेगा इन्ने बरगा। तो म्हारे बरगे होके क्यूकर है? थारे में गुण एक कोनी ने। हाँ, तो कौन है? हमें चाहिए भी ना इसे गुण। ना इसे गुण चाहिए, ना इसे संस्कार चाहिए हमने। चौधरी ने एक ने खा रख्या, बहू कोन राखणी आंदी, आ जा बेटी। या एक रह रही है जड़ में, या बहू सै। या थारे बरगी हो रही है जड़। हाँ, तो म्हारे बरगी हमने अपनी ने ले जा फिर। माँ, कोन समझाइए, कती बेबुद्धि है, किस तै कहण लाग रही है तू? बेबुद्धि कोना बेटा, बेशरम सै। शर्म हो तो इन्हें आड़े छोड़ के जावे, बाप भी साए से लेके ना। माँ, कोई बात कोनी, एक हफ्ता लगेगा, ले लेंगे तलाक। अरे, उसका जिक्र नहीं होना चाहिए इस घर में। हम क्या ती जिक्र ठाओगे भाई उसका? ठीक सै, कलेश मिट गया म्हारे घर तै, चली गई, जड़ तै खत्म कर दे कती, नू चाहूँ सूं मैं तै, सुख का सांस आ जा। सालू बेटा, मन्ने तेरी मेर ली है। अरे मन्ने न्यू बता दे, रोला किस बात का? सच्ची बता दे। बाबू बैठी है इब? बोलो ही किमे। वो बाबू, तमने तो बेरा है। ब्याह तै पहले भी मैंने थारे ती कही थी, अक मन्ने किसी और गेले घर कोना बसाना, मैं ना रह सकती किसी और गेले, पर तमने अपनी जिद में करवा दिया मेरा ब्याह। पर वो बेचारा, वो बेचारा आज भी मेरी बाट देखे है। आज जब वो फोन करा करदा ने, तो राहुल ने सुन ली थी। उसे दिन तो तकरार शुरू हो रही है। मैं तन्ने नाट्या था ना, अक उस गेल बात ना करिए। आज भी मेरी बाट देखे बाबू वो। अच्छा, वो बाट देखे है, तन्ने वो दिखे है, तन्ने तेरा बाप कोन दिखदा? तो बाबू, कोना मन्ने पसंद यो, मैं किसी और के लिए ना बसा सकती अपना घर, मेरे पे कोना रहा जाता, मेरा छो उठा भीतर लम, इसा लागे मैंने खुद ने गलती कर रखी हो जड़की में। तो गलती कर रखी बेटी तन्ने, मन्ने बेरा इस बात का। मजबूर करी थी ब्याह खातर बाबू। तो मेरी मानी तन्ने, मन्ने कह दी बेटी घर बसा लिए तेरा। इतना आसान थोड़ी हो किसी ने छोड़ के दूसरे का घर बसाना, ना बसता मेरे पे तो। न्यू बता ने तू बाबू, जब मैं प्यार आगले ते करूं, पसंद आगले ने करूं, तने ब्याह दी भी ना बात उड़े। बेटी, ये प्यार प्यूर कुछ कोनी होंदा, दो दिन के चोचले हो हैं, समझने की कोशिश कर। दो दिन के चोचले होते हैं ना, तो मैं अपने ब्याह पाछे भूल जाती हूँ उसने, ना भूल्या गया ना मेरे पे। फिर न्यू बता, के फायदा होया? छोड़ दिए, इब मेरा ब्याह उड़े करवा दे, सीधी सी बात है। कहने का मतलब यो तू तलाक लेगी? छोरी, मैं उड़े गादड़ धमकी दे के आया हूँ। तलाक कोनी होण दूं, उड़े जाणा है तन्ने। बावळे हो रहे हो के बाबू? गादड़ धमकी की कौन सी बात सै? मैं तो खुद चाहूँ थी अक कोई मौका मिले अर मैं घरां आऊँ। इब ना जा मैं उड़े, मुश्किल तै पैंडा छूट्या है, मेरे पे ना जिया जा उस ढूंढ में। इसका मतलब तो यो होया कि मैं तन्ने उरे लिया, मैंने गलती कर दी कोई? बावळे मत हो बाबू, अपणी बेटी का देख लो तम, उसका सुख देखो ने। अच्छा। वाह पवन, मन्ने शर्म आवे बात कहंदे, तू इसका बाप है। अरे डांड भी घर छोड़ा है, लेकिन तन्ने अपनी बिटिया को उजाड़ दिया। डूब के मर जाए पानी पावत ने। अर तन्ने बेरा था इसके बुरे कारनामे का, अर फिर तू इसका पक्ष लेवे है। अर तू छोरी, उनमें कमी कोनी, तन्ने म्हारी नाड़ कटवा दी, नाड़। पवन। बाबू। पवन। बाबू। पवन। बाबू। पवन। पवन। बाबू। बाबू। पवन। बाबू। पवन। क्या हो गया तेरे? पवन। बाबू। पवन। बाबू। पवन। बाबू। दूर हो जा इसते। पर कोई गलती पाप करण का। किसी बात करे? खा गई तू इसने, खा गई। कुछ कोनी होया बाबा। अरे बाबू तो सोया है, कौन मेरा बाबू? बाबू उठ रे, क्या हो गया तेरे नू? मैं मानू हूँ, मेरा भाई था, मैंने गुस्से में दो चार बात कह दिया करता, लेकिन मन्ने कोनी बेरा था। तेरे बरगी बेटी होण तै अच्छी आदमी बेऔलादा रह जा। सही कहे तू चाचा। बेटी कोनी, ऊणी है तू, ऊणी। अरे खा गई अपने बाप ने। सारी गलती मेरी है। अपना फायदा, अपना स्वार्थ देखण के चक्कर में मैं नू भूल गई अक मेरा बाप मेरा साथ तो देवे, पर गाम-गाम में उसकी इज्जत, उसका मान सबके टूटण लाग रहा है। बाबू, मेरे पे गलती होगी, उठ ले रे एक बार। गलती कोनी बेटी। एक बार उठ ले बाबू, मैं पैर पकड़ के माफी मांग लूंगी सबसे बाबू। गलती कोनी, तन्ने पाप करया है और इस पाप की सजा तन्ने भगवान देगा। दे तो दी चाचा, मेरा माँ तो पहले ही कोनी थी रे, मेरा बाप भी ले लिया। मैं तो अनाथ होगी बाबू। इब क्यों रो है? जा उस धोरै, जो तेरी बाट देखे है। जा, मेरे भाई का हाथ ना लावे।